गर्मी बहुत होण लागी। सारा दिन बाळां नै खोली बैठी रहे, और किमे काम सै तन्नै? क्यों? सारा घर का काम कर दिया। कोड पै कर लिया, वो बर्तन तो जूठे पड़े सैं न्यू के न्यू। तो वे बच रहे होगे, अर सिंगार ना करूं के? के खाण लाग रही थी वो मुंह में? टॉफी थी एक। बाळकां आली हरकत छोड़ दे। ये है ना रोटियां में आवैंगे, झूथरियां नै बांध लिया करे। क्यों, तेरे के दिक्कत है? अरे रोटियां में आवैंगे, या दिक्कत है चूनो सण दियां नै। तो बांधण लाग रही होगी, क्यों बीच में आया तू? बेरा कोनी किसे टाइम आ ल्यो, जिद्दे तेरे ते बाळ खुले पावैं हैं। हाँ, तेरा ही सांसा लाग गया, जद तो झड़न लाग गए। देखिए कितनी पुंजड़ी सी होगी। ठीक सै, बढ़िया सै होगी तो। घर में कोई बड्डा छोटा सै कोनी, जमा शर्म तार के धर राखी तन्नै। ओ, छोड़ इन बातां तो, वा मेरी माँ अर वा दिव्या आण लाग रही है। वे के करण आवैं हैं, अपणा तो कोई खुशी का मौका भी कोनी। वा दिव्या बीमार हो रही है, उसनै दिखाण खातर आवै। जाके ठंडा ठुंडा ल्या। अरे फिर उरे के वैद बैठे सैं, किते बढ़िया शहर में दिखाओ रे। मान्नू मैं, उरे कोई वैद कोनी बैठ्या, भिवानी तो नेड़े लागै नी अपणे, ओड़े ले जियो। अच्छा, मैं मेरा काम छोड़ के उसनै लेके जाऊंगा, हैं? न्यू बताओ, म्हारे घर में और कौन है स्याणा जो उसके गेल्या जा सकै? एक ताम ए तो हो। के दिक्कत होगी उसकै? के बेरा, उल्टी आल्टी पड़ै, के ये बीमारी बतावै थी, आए पाछै पूछूंगी, के दिक्कत बण गई। किमे तो गर्मी ज्यादा है, गर्मी सेध गी हो के बेरा। सही बात के, ध्यान तो राखदी कोनी वा, बावली तो है ही। आज आवैगी के? हाँ, आज ही आवैगी। कोई ना, तू रोटी राटी बणा लिए, फिर ले आऊंगा मैं ठंडा तो। रोटी तो बणा राखी है, अर उनकै आए पाछै उन खातर गरम गरम बणाऊंगी। ठीक सै ले, माँ भी आवै है? हाँ, माँ भी आवै, कोई दिक्कत है? ना, दिक्कत मेरे के होती, काम तन्नै करणा, रोटी तन्नै पोणी, बता मेरे के दिक्कत होती? फिर भी पूछा नी, माँ भी आवै, श्यान सा करया जणो। तन्नै तो बूझ ल्यूं तो भी श्यान दिखै सै, बात भी ना कर सकूं। देख, न्यू नी सारे दिन लड़े ना कर तू, अर उसकै स्यामी तो जमा भी ना बोलिए, कदे उए बेइज्जती सी कर दे मेरी। तो लड़न के काम ए ना करया कर तू। उरे इस घर की बहू सै, छोरी कोनी। फिर मैंने कौन सा वो कर दिया, भी छोरी हूँ मैं। तो किमे सिर पे पल्ला ओढ़े है? न्यू बता, भीतर कमरा में कौन आवैगा? अरे कमरा में तो कोनी आवै कोई। फिर बाहर जाऊं के मैं उघाड़े सिर जाऊंगी? आंगण में भी न्यू हांडी जा है तू। रहण दे, कोई नी होंदा, नी जब कुआड़ बेड़ के आया करूं मैं। चल माँ। हाँ जी। नरा ए सामान लिया है, छोरी तो राजी हो। सामान तो चाहिए, और देख गेट भी खुला छोड़ रखा अगली नै। इतनी तो बावली सै वा। माँ। हाँ। बढ़िया रहे ना, तन्नै भी ल्याई मैं बेबे की। मैं भी मिल जाऊंगी तेरे साथ। मिल के जाओगे, डट जिए, दो चार दिन है। माँ, ठीक है। ठीक सै, अपणी सुणा। दिव्या? ठीक हूँ बेबे। पाणी तो पी ले, अक म्हारे तै काढै थी। ना पीऊँ तो मैं थी लाई। आजा, बोझ भी क्यों पड़े? बैठो। ले माँ, पाणी पी ले। ले। पिया माँ नै पाणी, करण लग रही थी जब तै गर्मी लाग रही। ना माँ, तू पी ले, बैठ जा बेबे। तू कोनी पीवै पाणी? पीऊंगी, प्यास तो मन्नै भी कसूती लाग रही, फिर माँ नै पी लेण दे। एक बात सै, पाणी मीठा आड़ै का है और ठंडा। और के माँ? अच्छा, रास्ता में कोई तकलीफ तो ना आई? जी जी, घाम तो लाग गया ही था। तन्नै बेरा तो सही, माँ कै तेल चढ़े है, बस में आए थे, सारे रास्ते हेळ हेळ करती आई है। अर फिर भी राम राम करती तेरे घर ना आई बेटी मैं। कोई ना माँ, इब तो घर नै पहुंच गई, इब आराम हो जाएगा। छोड़ इन बातां तो, न्यू बता, तेरे के तकलीफ होगी? बेरा ना, पासों में दर्द रहे, पेट में भी, सिर में भी, माँ नै दिखा भी ली। जीजी, बेरा कोनी, इसका तो किमे खाया पिया ही ना लागता। माँ, अच्छे डॉक्टर कै दिखावै चलो। डॉक्टर आली बात कोनी बेबे, मन्नै इसा लागै, वो चाचे प्रेम नै किमे करवा दिया मेरे पे। सही कह रहा तू। है तो वा इसी ए। और किमे बूझा ताजा करवा ले यार। हाँ, माँ एकली कित जावै थी और उसनै गाजर पाक बणाया था और मैं खा आई जाके ना। फिर तन्नै जरूरी है के? चटोरी है तू तो, किमे चीज दिख जो, आग भोबर किमे ना छोड़ै। तो मन्नै के बेरा था बेबे, वो खाया पीछे मेरी इतनी गड़बड़ हो जावैगी। तन्नै के बेरा? ये बेरा तो मन्नै पाटगी। मैं किसकै हांडूं? ना मैं स्याणा नै जाणती, ना मैं पंडतां नै जाणती, अर भगतां नै तो जाणूं के? मैं सबनै जाणूं के? फेर न्यू बता, तन्नै सारी बातां का बेरा है, उनके घर नै कोई कोनी जांदा, अर वे सारां का किमे न किमे करवाए राखै। तू के लेण गई थी उनके घरां? सही कह, घणी गंदी बीरबानी है वा तो। अर तन्नै खाण की जरूरत थी किमे, तो माँ नै कह दे, माँ बणा दे। माँ 20 रुपए किराया दे कॉलेज का, उननै भी गिण लेगी, काल तो दिया था। तो रोटियां ए तै पेट भरै सै। सुन गई? पत्या तो ना भरता। अरे तो बढ़िया, तू ठाडा घर में ब्याही गई। फिर? देखो मेरा नसीब कैसा रहेगा। बेरा ना। देख, माँ भी ठीक है, अर अपणे घर में है भी कौन कमाण आला? एक माँ ही तो है, तन्नै पढ़ाण लाग री। अर तेरा भी ब्याह कराएगी, फिर भी खर्चा लगेगा। मेरी ब्याह की चिंता मत करो तुम। क्यों? अरे कॉलेज तो हो लेण दे पूरा यार। कॉलेज तो सारी साल पढ़ाई चलेगी। देख माँ, उत भी तू नू ही टोक्या करती मन्नै, अर अब आवती फेर शुरू होगी। पहली कहूँ हूँ, मेरे तै चिक चिक मत करया कर, किमे कहना तो बेबे नै कह दिए। ठीक सै बेबे, समझा दे माँ नै। मन्नै तो कहती है या एकदम न्यू घुरकी घाल के पाड़ण नै आवै सै। हाय, तू सारी उम्र उरै पड़ी रहोगी? एक ना एक दिन तो ब्याह होणा ही है। इस तो ब्याह की बात कड़ै तै आगी, तू भी माँ वाली बात करण लाग गई। ठीक है, चल छोड़ बातां नै। यार माँ पुराणा ख्वाबां की है, ठीक सै। देख, तेरा जीजा आण आला हो रहा, फिर नी अच्छे डॉक्टर कै दिखा ल्यावांगा तन्नै। इस मूर्ख नै के समझावां, इसकै तो माड़ी सी भी अकल ना आती। ओ डट जा, ना तो ये भगवत गीता के पाठ पढ़ावै, हो जा चुप। जब भूख लागे तो रोटी खा ले, बणा राखी होगी बेबे नै। हाँ, यो ही काम सै, आमती टिकड़ियां कै मंड जावेगी या पाथणा काम खा लेंगे। माँ। ए तो माँ। भूख लाग रही है तो रोटी बनावेगी। ए, रोटियां नै तो छोड़, मैं तो इसनै न्यू लेके आई हूँ, इसनै समझा। अरे इब तो देखे, तेरला काका नै न्यू कही, छोरा सुथरा सै, अच्छा परिवार तै सै, इसनै समझा, मैं ब्याह दूंगी। मन्नै ना करणा ब्याह, थारै क्यों ना आ री बात समझ में? बस चुप हो जा, कोई ना, माँ आपां कर लेंगे बात। चल भीतर, गर्मी ज्यादा हो रही है। तेरे धोरै छोड़ के जाएंगे। ई छोरी नै तो मेरा है ना, सच्ची बूझै ना, दिमाग खराब कर दिया घणा। राम राम मौसी। राम राम बेटा, राम राम। कद आई थी? अरे, आई तो थी मैं आज जाए सुबेरा, हाँ। सीळा सीळा आ गई थी। अच्छा। हाँ। फिर न्यू मौसी, सीळा सीळा आ गया था, तो फिर चाल क्यां पड़े तावळा? वा छोरी डट जावेगी दो चार दिन, अर मैं चली जाऊँ सूं, घर एकला सै, एक वा गां बांध राखी सै, वा तिसाई मरेगी ना तो। ना मौसी, डांगर ढोर का तो करणा है पड़ेगा। यो क्या आ गया फिर? गामां में न्यू हांड्या करै, ये दाणे काढे सैं, हांडेंगे कमाई की खातर। या बात तो सही कह मौसी। और क्या नाम लिया करै, वो दिव्या रही के? दिव्या रही सै, और वा होगी बीमार। अच्छा, अच्छा। हाँ, तो फिर इसनै फोन करया था, न्यू बोली, अक माँ तू मेरे धोरै छोड़ जा, और मैं दिखा लूंगी। अर बेटा, म्हारे धोरै तो कुण सै, ना तो भाई दिखावण खातर, हाँ, सही ना थारा मौसा। सही बात कहो या तो। अर न्यू आड़ै भाई सोनू दिखा ल्यावैगा ले, अर आड़ै डॉक्टरां के घाटा है, बाजार में ले जाएगा, अर सौ चीज खाण पीण की ल्यावैगा, हो जाएगी ठीक। यो शहर सै, इसमें थोड़ा है न्यू सै अक नजदीक सी दिखा लेंगे, अर गामां में तो साधन मिलते भी कोई नहीं। ना, सही कह। अर मौसी रिश्ता रास्ता कर दिया, पढ़ा है वो दिव्या? रिश्ता तो मैं कहूँ सूं, हाँ ना भरती छोरी। न्यू छोरी कह्या, कदे कह्या करै मौसी, अगले मेरा रिश्ता कर दियो, वो तो माँ बाप नै करणा होवै है। देख बेटा, कोई ढंगसर का बाळक हो तो थम मन्नै बता दियो, हैं, अर या समझा भी देवेगी टींगरी मेरी छोटड़ी। मौसी, ढंगसर का तो मैं था अर मैं राख्या हूँ ब्याह, इब तो मेरे बाबू तै बात करणी पड़ेगी, कोई छोरा देख देगा। अरे, तन्नै तो मखौल बहुत घणे आवैं सैं, हैं? और जी तो ले ले, बाळक बच्चे आळा हो गया, फिर तन्नै मखौल करणे नहीं छोड़े सैं। देख मौसी, अपणी दो चीज कदे ना छूटैं, एक तो मखौल करणे, अर एक यो कच्छा पहरणा गर्मी में। हाँ बेटा, एक आधा हंसी मखौल आळा होणा भी जरूरी चाहिए। मौसी, के सत्ती जागा, यो हंसणा, बोलणा, बस बोलणा बताणा, अर माणस इतणा होया करै है, अपणा जे धरती पै आया है ना, तो न्यू कहूँ राजी राजी रहो, खाओ पियो, मौज करो, हैं? सही कही बेटा, घुट घुट के मरे तो इसे मरे, अर बेटा, न्यू कहा करै, गुण आदमी का भेद नहीं मिलेगा, अर भामरा का मिल जावेगा। तू सै बेटा हंसी मखौल आळा, अर कोई गिला शिकवा नहीं सै। के है मौसी, मैं तो न्यू रह्या करूँ, सीधी बात सै, कोई भी मिल जा, अपणा हंसी मजाक करके न्यू टल जावां। अर एक मोटा मुंह करके लिकड़ै है, वो कोई माणस होया, हैं? सारी तेरी मौसी वर्गी ना सोचिए, कोई एक आधी सी सै, पैंडा छुटाणा मुश्किल हो जाएगा। मौसी, मैं भी चेहरे पढ़ लिया करूँ, आगे किसा का माणस सै, उसके गेल जो मजाक ओट ले, उसके गेल मजाक कर ले, ना अपणा ठीक ठाक राम रूमी, बस। देख ले बेटा, इसा चेहरा पढ़ेगा, याद रखेगा। ना। हाँ। अच्छा, सोनू घर नै था के? सोनू तो ना था घर नै, फिर वा छोरी थी, मैं बोली, "बेटा, मैं डटूं कोनी, मैं जाऊंगी, मेरी गां भूखी मरती होगी।" अच्छा, अच्छा। हाँ। फिर तो गां आळा भी तो साका है। और? ना, वा छोरी सै घर नै। हाँ। गाड़ी में बैठा दूँ मौसी? के? गाड़ी में बैठा दूँ? मैं ना बैठ्या करूँ, तेल चढ़ा सै मेरा। मैं तो उसमें जाऊंगी, रेल में। अच्छा, अच्छा। हाँ। वो तो फिर तो रेल तो भ्याणी तो पकड़नी पड़ेगी, भ्याणी ताईं तो बस में जागी ना। ना, ये भतेरी रिक्शा चल रहा है, इनमें चली जाएंगी बैठ के ना। ना, चलो ले, ठीक सै। ठीक है। मौसी, पहुंच जा ले टाइम तै, मैं भी एक बार दुकान में जाके आऊँ था। अरे, मैं तो चली जाऊंगी टाइम तै, एक जबानू भी तो मिल गया, हैं? फिर ये मायने करके जाए के? मान तो लिया, मैं मान कर दूंगी, के बात सै, थारे तै के दूर सूं मैं। ना मौसी, मैं तो मजाक करूँ था, ये बड़ा किसी जीवारी करेगी, मैं तो चालूं। और के? मजाकिया बालक सै यो भी। पेड़ तो जीजा ने सारे बहुत बढ़िया लगा रखे हैं। और ये मनी प्लांट देख, कितना कसुत्ता खिल रहा है। न्यू कहा करे, जिसके घर में मनी प्लांट हरा भरा हो, उस घर में पैसा धेले की कमी ना रहा करे। ठीक है। जीजा। कुड़ भाई दिव्या? जब थमने देखी। मैं तो घर में ही आया सूं। बस तो इब्बे आई हूँ। अच्छा, और ठीक सै ना? मैं तो ठीक हूँ। वा चंपा न्यू कह थी, तेरी तबीयत डाउन सै। जीजा, मैं जी कितनी बीमार हूँ, तेरा दर्शन हो जाए तो मैं आपे ठीक हो जाया करूँ। क्या बात है। हाँ। मान गए, कई दिन में दर्शन दिए फिर तने। आप ना मिले ना क्या करके। और सुना फिर? मौज में। पढ़ाई किसी चल रही तेरी? पढ़ाई वढ़ाई तो ठीक चल रही है, पर तू खाली हाथ क्यों आया? तने बेरा कोनी था मैं आ रही हूँ? अरे मोटरसाइकिल का पंचर हो गया रास्ता में। मोटरसाइकिल पंचर है, वा तो ठीक हो जावेगी। देख कदे कौन सी टांग में थारा पंचर ना हो जाए। एक बात सही, इतनी बड़ी होगी तू, फिर तेरी मजाक करण की आदत ना गई। जीजा साली में इतना मजाक तो चाल ए जाया करे। तो मैं कद बुरा मानू हूँ, कर मजाक तू। हाँ, तो जद तो मजाक कर लूँ हूँ, और मजाक तो ठीक सै, चटपटा लाना चाहिए था जीजा। अरे या तो एक काम करिए, शाम ने ले चालिए मन्ने मार्केट में, तेरी फटफटिया पे बैठा के ना। अरे साली, इब्बे ले दूंगा, बोल के खाओगी तू? एक बार पंचर लाग जाने दे मोटरसाइकिल के। अरे, मेरी पसंद नापसंद का भी ना बेरा थमने। ये बेरा सै, बालक थी जिद आया करदी तू, ये ओड़ हो रही है। के खाओगी बता? अब तेरी साली समझदार होगी। हाँ, तो और मन्ने ऐसा लाग्या, हद ते ज्यादा समझदार होगी। फर्क इतना है, ना थमने दिखाई देता और ना थारे समझ में आता। तू बता दे फिर, तू बता दे। रहन दे, घणी गहरी बात है जीजा, कदे फिर बताऊंगी। कान में बता दे। कान में बताने वाली बात कोन्या। तो ये फालतू की बात ना करया कर। आयो। चल फिर। सोनू रे, ओ सोनू रे। हाँ, किन्ने जावे है बाज्या? भाभी, भाभी, राम राम। राम राम, तेरी दो बर। ठीक ठाक सै ना? जमा ठीक सै। भाभी, मन्ने न्यू सुनी है, थारा आड़े बम आ रहा है। कौन सा बम फूट गया है? मन्ने तो बेरा नहीं। बेरा कोनी, कोई एटम बम बताओ हैं। बा रहन दे, ओ एटम बैटम तो बेरा कोनी, मेरी बेबे जरूर आ रही। आ, उसे ने कहण लाग रहा हूँ, उसे ने। अच्छा, मिल, देवर हाँ, मिली थी तेरी माँ, जानते नहीं, घंटे पहले ही मैं बाजार में तो आया हूँ। अर न्यू बोली, अक जी छोरी ने छोड़न आई हूँ। मैं खुद जी छोरी नाल परमानेंट बांध दियो ने किसे के। देख ले, क्यों? मजाक करे बिना रेवा ही कोनी। जरूर तन्ने मेरी माँ आगे किमे कहा होगा। भाभी, तेरी माँ आगे के कहूँ था? तेरी माँ आगे तो मेरे बाबू का जिक्र करया था। फिर मैं कहा, देख ले मौसी, जब पड़ते लाग दे तो। हैं? देख ले, तेरी मजाक करने की आदत जावे कोनी देवर। और बता, घर सारे ठीक है क्या? सारे ठीक ठाक सै, कदे मार दिया करो चक्कर। चक्कर कड़े लागे है, गर्मी इतनी होण लागी, शाम सवेरे घर का काम चाले जाए, दिन में थोड़ी देर सो जा। तन्ने किते चक्कर आंदा ने गर्मी में? भाभी, तू जमा ठल पड़ी है। फिर के बात होगी तो घर घर हांडूंगी मैं। एक बात बताऊं भाभी, पूरे गांव में A1 है तू, A1। अच्छा। हाँ, और। तो तेरे जलत हो है? जलत कोनी होंदी भाभी, मैं धक्का ब्याह गया सच्ची में, नहीं तो के तो तेरी बेबे गेली ब्याह कराऊं, के नहीं तेरे गेली ब्याह कराऊं मैं। बस रहन दे, दूसरा की बहू सुथरी है लागे करे, मेरी देवरानी में के कमी है? सारा में बहुत सुथरी बहू आ रही। हाँ, न्यू छटमा है। फिर? अच्छी न्यू, अच्छा, पूरी पूरी 85 किलो की है। ठाडी बहू होनी चाहिए, और पतली सी का के करेगा? ना, यो हवा में उड़ जाएगी। सही बात है, जब मरीज लेनी हो तो रोहतक PGI ते ले आवां। फिर? हाँ, एक बात सै भाभी, तू भी डाढ़ी डूढ़ी मूछ माछ बनवा लिया करे, देखी क्यूकर तो कोडर जाम के सट्टे आऊंगे। रहन दे नी देवर, किसा मजाक करे, सुथरा बोल ले। भाभी, मैं के भूंडा बोल गया, सुथरा है तो बोल्या हूँ। अरे एक छोटा सा मजाक कर दिया तो देरे पाट की पड़ी है। बोल जाएगा इनकी में। के बोल जा भाभी, जिद न्यू कह दिया, एक मजाक कर रहा था, तू जमाए फुटण न होगी, बोल तो दिया। क्यों मजाक कर रहा है? तन्ने बेरा नहीं, मन्ने मजाक पसंद कोनी। अच्छा, न्यू बता, चा बना दी तेरे खातर? ना भाभी, देख, जितना गर्मी लागे तो गर्मी मन्ने भी लागे सै। अर चा का के पीना है? देख, पीनते नहीं होठ बले, अर पाछे कलजा बले। गर्मी ना गर्मी मारया करे, चा पिए तो ठंडक पड़े। ओ, ओ, डटिए, ग्रंथ ज्ञाता। और के? जमा न्यू शास्त्र पढ़ रही है। सारी बातां का ज्ञान है मन्ने, तन्ने नहीं ज्ञान है तो मेरे ते ले ले कर। भाभी, ठीक सै, जिस दिन तू ब्याही आई थी ना, उसे दिन हो गया था ना सारा ज्ञान तो। अरे, तेरे कन के ज्ञान ले लूं? ठीक, तेरे जितना तो पढ़ रहा हूँ मैं। बस फिर, ये बोले जाओगा के? हाँ भाभी, तू क्या पढ़ रही है? घणी तो कोनी पढ़ रही थी, 12 ही पढ़ी थी। 12 सही है, आंगनबाड़ी में लग जाएगी। लुआ दे नी फिर। फिर ना कोन लाग सकती। क्यों? हाँ, हाँ। के बात होगी वो? दिक्कत आ गई। के दिक्कत होगी? विधवा मांग रखी है। मन्ने इसे रुपये की जरूरत कोनी। क्या था? ठीक है नी? मुंह संभाल के बोल्या कर, काला थोबड़ा आले, तेरा भीतर भी काला है के? के करेगी इसका? तेरे सरकारी रुपये रोक रहे हो, डिगा क्यों दे नहीं ने? क्यों? और बताऊं, तने बेरा +2 कर रही है तू, और सीधी लागेगी, और मैं बताऊं, क्लर्क लागेगी, छक मार, और लोग तने फिर मैडम, मैडम, मैडम लागे। मन्ने कोनी कुहाणी मैडम, माड़ा दिल गे, क्यों माड़ा माड़ा बोल्या करे तू? हो, मैं माड़ा माड़ा बोल्या हूँ। हाँ, भाभी, एक बात बता, तेरी बेबे किसीक है या? क्यों? पूछूं। किसीक के, कुंवारी है, सुथरी है, पढ़ी लिखी है और पढ़ने लाग रही है। जमा जब के कुंवारी है? हाँ। अच्छा, और पढ़ने लाग रही है। हाँ। फिर इसका सूत बठवाऊं? बिठवा दे। और के, ले गडवा दूं किसे घर ना खूंटा इसका? गडवा दे। और? छोरा बढ़िया होना चाहिए, पढ़्या लिख्या हो, समझदार हो, किते नौकरी लाग रहा हो, चाहे प्राइवेट ही लाग रहा हो। मैं बताऊं, नौकरी नाकरी में पचोल कोनी होंदा। क्यों? बाकी छोरा होना चाहिए गच, ठीक सै, 6, 6.25 फुट की हाइट होनी चाहिए छोरे की, ठीक सै, कम ते कम भी उसमें 90 किलो का लगभग वेट होना चाहिए। और न्यू चलता सुथरा लागे, ठीक है, थारे गाम में जाके जिस भी नहीं, ले भाई फलाने का बटेऊ आ रहा है। ठीक है, चल, नौकरी नहीं लाग रही तो जमीन जमान बढ़िया होना चाहिए। ठीक सै भाभी, चालां इब तो। चल, बतला लिए। ना, कोनी बतला। तेरी साली आ रही है। ना, ना। आ जा, चल भीतर, चाय बनाऊंगी, चल। भाभी, क्यों बेकार मेरे कन क्यों कही जागी, पता किमे कोनी कही जा, सेक रहने दो। ले आ जा तो। मेरे तो बस यहीं घूमी जाऊँ, इसा जी करे है पेड़ा के सहारे। जीजी, कद आई? काल आई थी। देख किसी बावली बात करे, तने सारी हाण मजाक भावे के? के बात है, देख कितना दिन तो तू आई है, मजाक भी ना कर सकूं के? इब तो मेरा जी लाग जाए जमा। जी तो लाग बतला बतलू के रह जावां। जी तो लागो जीजी, पर मैं भी तेरी बाट देखूं थी। क्यों? वो माँ का फोन आया था। के कहवै थी? ना बेरा मन्ने के कहवै थी, पर बस मेरे ते इतनी कही है माँ ने, तेरी बेबे ने कह दिए, आ जाओगी मेरे कने। फिर तू चली जा। मैंने कही थी, माँ, मैं आ जाऊंगी। बोले, तू आप बीमार पड़ी है, फिर? फिर तेरा ध्यान कौन रखेगा, पागल? अरे, मेरा ध्यान रखने जीजा रह रड़े। देख, जीजे का इतना काम कोनी होगा, घर का भी करना पड़ेगा, तेरी संभाल भी करनी। जीजी, मैं अपना बना के किमी खा लूंगी, ठीक सै, और तू टेंशन बिल्कुल भी मत ले। देख, तने माँ की चिंता कोन्या? माँ की चिंता है, मैं कोनी जाऊँ, माँ ने उरे बुला लूंगी। तू टाल करती, पर बड़ा भात जाओगा। अब बेरा बड़ा भात में माँ ने तो अपना हिस्सो भी देणो है, लत्ता कपड़ा के ना करणो। और तू माँ का ना संदूक में तै काढ़ के लत्ता कपड़ा दिया ही है, गांव में बुलाओ भी दे के आणो है, सारा काम करना है। कोई ना, माँ ने कह दूंगी मैं, आपे कर लेगी। जीजी, गलत ना कह रही, तू समझ ना, मतलब तू के चाहवे, मैं जाऊं? मेरी तबीयत खराब हो रही है, नू ही चाहवे मैं जाऊं? ना। मतलब यहाँ राखणो ना चाह रही मने। इसी कोई बात कोनी दिव्या। फिर? मैं न्यू कोनी कहती तू जा, फिर माँ आज लग करदी आई है सारा काम, तू के गेले रही है? यार माँ आज और के गेले रहूं हूँ। और बात सुन, तू जा और घणे दिन ना, दूसरे दिन वापस आ जाइए, एक रात तो डट सके है। चल, तू इतना धक्को करे नहीं तो मैं जरूर जाऊंगी, ध्यान राखिए तेरा फिर। ठीक है, तो जा पैकिंग कर ले और चली जा। के बावली बात करे, पैकिंग ना कि मैं संदूक ले जाऊंगी, एक सूट पहर के जाऊंगी, बाकी तेरे ओड़े धरे है। वो तो ठीक है, फिर भी यहाँ तक किमे लेके जाओगे। और हाँ, नू करिए, वे दूध वाले बिस्कुट है, माँ खातर वे लिया जाइए पैकेट ले आके। और जो तने मटर नहीं बनाई थी, नू के नू धरी है, कोई नहीं खाई जाए, उड़े माँ खातर ले जाइए। ले जूंगी मेरी माँ, मन्ने तो लगे तू है मेरी माँ बन रही है, माँ कन तो जाना बहुत दूर की बात है। देख, मैं माँ तो ना बन रही, पर नू कहा करे, छोटी बेबे दादी तो बढ़ के होया करे। हाँ, वो तो दिखे है, दादी तो घाट कोनी तू। रोज की इतनी बात बतावे, जितनी तो मन्ने बेरा ही कोनी। अच्छा, ठीक सै। अच्छा, मैं नू कहूँ थी, जीजा ने कहूँ के मैं मन्ने कपड़े दुआ लो, दो चार जोड़ी बाजार में घुमा ले आऊंगा। दुआ ले आवेगा, के तक आज है? इब्बे तो दो तीन जोड़ी है, और फिर भी वैसे तने कई दिन रहना है उरे। आराम ते रे, मैं दुआ दूंगी। ना, तेरी पसंद के कोनी लाणा है, मैं जीजा के साथ जाऊंगी। चली जाइए, तेरी तो वही हरकत है, कोई बात सोच ले नी, वही पूरी करेगी। और कड़े गया मेरा जीजा? तेरे जीजा ने बतेरे काम होवे, बाहर जा रहे हैं वो। और चाची, जीजी नू बता, देख सामने इन चौबारा आला कोई छोरी थी तीन रोक, ब्याह दी के वे? ना, दो ही ब्याही है, एक रह रही है। जाया कर थोड़ी देर, बतलाया कर, तेरे आण की है वे। है तो मेरे आण की, पहले आया करती तेरे कने जब खेल लिया करती, और अब जी कोनी मांग रहा। क्यों? जे ना बुड्ढी होगी तू? बुड्ढी वा की वा टाबर है, 6 महीना पहले तो आई ही थी तू। बेबे, मतलब जी खराब हो रहा है मेरा, फिर कहीं घर जाके फालतू में। चल ठीक है, अच्छा ना लागे। कोई जरूरी कोनी, खामखा ही उनके घर आ जाए, उल्टी आल्टी लाग जाए तो अगला ने भी अच्छा कोनी लागे। उरे ठीक है तू। और माँ ने समझा के, कद वा टेंशन ले। समझा दूंगी। और दूसरी बात यो, हिस्सो अपना तीसरा होगो, हिस्सो तो माँ तीसरो हिस्से दे, कद नू जाने ला मेरे कन तो पिलसन आ, उसमें दे दूं। हाँ, न्यू किस तरह दे देगी? बेरा कोनी, आगा तड़का तेरा भी ब्याह करना रहे, हाँ। थोड़े थोड़े जोड़ांगे नी, जदे मनागे। तो जदे भेजू मैं तने माँ का धोरे, कि तू फिक्र है, तने चिंता और हिसाब लगाना आवे है। ठीक है, मैं जो भी सूट लेणे हैं नी, वे सारे संदूक में तै काढ के दे दूंगी। कोई बाहर तै ल्याणा पड़या तो वो ल्या के दे के फेर आऊंगी। और आपके भी ले आइए। दे ला लोट दे। माँ धोरै रहे बाबू, मेरे कन के करेगी लेके? डिमांड तो इतनी है, जाणू कोई इनका लोटां की गड्डी पड़ी है। यार, तू मेरी बात समझ, मैं के कह रही हूँ। जीजा, जीजा। दिव्या? हाँ। तू उरे के करे? के करया करे? बड़ी गहरी नींद में सोवे है। बस आँख लग गई थी। जीजा, तने कैसी लागू मैं? कैसी लागू? यो किसा सवाल है? बता तो। अच्छी लागे। सच में अच्छी लागू? और के? फिर मेरे ते प्यार कर ले ना। तो प्यार तो करूँ ही हूँ तेरे ते, प्यार क्यां तै ना करदा? ना, मेरे कहने का मतलब है, जीजे वाली जगह मने दे दे। तेरा दिमाग खराब सै दिव्या, के बोलण लाग रही है तू यो? गलत के कह रही हूँ? साली आधी घर आली। तो इसमें सही भी के है, गलत है सारा, और के है? किम्मे गलत कोन्या जीजा, और ना कोई किम्मे कहणिया। मैं राजी, आप राजी। तेरा दिमाग तो ठीक होगा? ठीक है। ठीक है, ये बालक बुद्धि छोड़ दे, ठीक है? बालक बुद्धि कोनी जीजा, समझा कर। तो के कहण लाग रही है तू यो? इसमें गलत के कह दिया मैंने, नू तो बता। मैं बताऊं तने, मैं एक शादीशुदा हूँ, तेरी बेबे आ रही है ना मेरे। ये भाषण मत दे, मने बेरा इन बातां का तो। ना दिव्या, यो गलत है। क्यों जीजा, मैं तने पाना चाहूँ, इसमें बुराई भी के है? तू तेरी भाण का ही घर उजाड़ना चाहो है? घर के तो उजड़ रहे हैं। तो और के है, और बसेगा यो? चिंता ना करे, जीजी तो आज सुबह ही भेज दी मैंने, घर ने गई है। घर ने गई? हाँ, माँ धोरै। यहाँ तो सिर्फ आप और मैं, ना कोई रोकणिया, ना कोई टोकणिया। ठीक सै, मैं खेत में जाऊँ फिर। कित्ते भी कोनी जाणा, अड़े मैं बैठी हूँ। देख दिव्या, आज तो आ गई मेरे रूम में, आज पाछे नहीं। क्यों? ना। के ना? तेरी जीजी का मेरा रूम है यो। ठीक? जीजी का मेरा तेरा, के तेरा मेरा जीजा? आप मेरे और मैं आपकी। तो, ना, ये बात गलत है। मैं पूछ दूँ, पसीने बहुत। अरे रहने दे यार, मैं अपने आप पूछ लूंगा। मान जा जीजा। ना। जीजा। छोड़, मेरा हाथ ना लगावे। तो गलत के कह रही हूँ? गलत हो रही हो, ठीक है, गलत ना कह रही है। कद लग बचेगा जीजा, आज ना तो काल। दिव्या, रोवे क्यों है तू? के बात होगी? पेट दुखे है? तो किमे तकलीफ है, तेरे जीजा ने बता दे, अर डॉक्टर के ले जा रे। देख, रो ना, बता के बात है? तू फोन पे ही बहुत रोई, बोल भी। जीजा तो के बताऊं जीजी, आज अगर मेरी आंखां में आंसू है तो उसकी वजह जीजा ही है। जीजू, के कर दिया उसने? बता तो सही। तने यकीन भी ना होगा कि जीजा ने इतनी बड़ी हरकत कर दी। देख, तू रो ना, साफ साफ बोल, जो बात है नी, इन्ना मुकर के बोल, बता, के होया? बताते आनी भी शर्म आ रही जीजी। शर्म क्यों आवे? बता तो दे। मैं ना चाहूँ थारा घर उजड़े, तम एक दूसरा ते अलग हो जाओ। हम क्यों अलग होंगे और क्यों हमारा घर उजड़ेगा? हमारा घर तो नी बहुत बढ़िया तरिया बस रहा है। के दिक्कत आ रही है, न्यू तो बता दे मने। जीजी। देख, तू रोवे ना, बोल, बता दे। चुप हो पहले, रोवे ना, बता, बता। डॉक्टर के कोनी ले गयो? ना, मन्ने किमे कही कोनी जीजा तो कि डॉक्टर के ले जा के ना। थारे जाए पीछे जीजा आया और बोले, "दिव्या, तेरी जीजी रोटी बना गई?" मैं बोली, "हाँ।" बोले, "रोटी घाल दे।" तो मैं बोली, "ठीक है जीजा, मैं आ रही हूँ।" फिर तने घाल के कोनी दी? रोटी घाल के दे दी थी, खा ली थी जीजा ने। फिर के होया तो? जीजा ने। छोड़ इसने तो। के बात है, तो दो चार दिन रुकण खातर गई थी, ये थोड़ी कुकर आ गई? तेरा करतूतां ने बुला ली, मैं करता हूँ थी। तो मेरे करतूत, मन्ने के कर दिया ऐसा? तने तो वो कर दिया जो करण जोगा भी ना हो। मेरे में क्या कमी थी? तू मन्नै किमें इसा कोई काम ना करया, अर मैं कद तू इन्नै आग ना पहले तो, फिर पूछूं मैं तन्नै। ले बोल। न्यू बता, तन्नै जमा भी शर्म कोनी आई? हैं? तो मन्नै के काम कर दिया इसा बेशर्माई आला? और यो शर्म वाली बात है के? के मुंह दिखाऊंगी मैं बाहर? कि मेरे में कोई कमी होगी जो उसकी बेबे कानी देखा था? के बोलण लाग रही है चंपा तू? ठीक बोलूं मैं, रो रो के उसका बुरा हाल हो गया। के करया तन्नै उसका गेल्या? ठीक सै, म्हारा जीजा साली का प्यार सै, मजाक कर लिया हाँ, लेकिन इतना बड़ा इल्जाम लगाण लाग रही तू मेरे पे। प्यार है यो, इसा होया करै? तन्नै शर्म कोनी आई जमा भी? मेरी के इज्जत रहेगी मैं? हाँ, प्यार सै, और इज्जत और ना इज्जत की तो कोई बात है ना इसमें। इज्जत और बेइज्जती की बात नहीं है, तू उसकी इज्जत किस तरह लूटी तेरा? मन्नै उसकी इज्जत, के बोलण लाग रही है तू? ठीक बोलूं मैं, जो रात नै तन्नै उसके गेल्या करया नी, उसने सारी बता दी। अर माँ आगे या बात बताओगी तो मैं के जवाब देऊंगी कि मेरी बेबे नै उरै ठीक होण खातर बुलाई थी, ना कि रंगरलियां बनाण खातर। मैं तेरी कसम खाऊं हूँ, मन्नै इसी कोई भी हरकत ना करी। हाँ, वा मेरे कमरे में जरूर आई थी, मेरे को पूछण, जीजा रोटी खा ली के? तन्नै बुलाई थी वा, मन्नै कोनी बेरा था, तेरी इतनी नीत माड़ी है। के कोनी करया मन्नै इस घर में तेरे खातर, किसी चीज की जरूरत थी तो मन्नै के बारे। तन्नै मेरे पे विश्वास ना है? मन्नै तेरे पे नहीं विश्वास, मेरे तै भी ज्यादा था। फिर के करूं, मेरी बेबे है वा, वा के झूठ बोलेगी? उसके गेल्या गलत होया है तो उसने ठीक ही बताया है। मैं झूठ बोलूं हूँ? हाँ, तू झूठ बोले, क्योंकि आदमियां पे कोई विश्वास कोनी करे जावे। चंपा, मैं उन आदमियां में कोनी, मान तू। अच्छा, की साबित कर सके तू या बात? किस तरह करेगा? तू कहण लाग रहा, मेरी जबान तै करूंगा। कुछ नहीं, इब कुछ कोनी हो सके। तू बैठ। ना हाथ लगावे तू मेरे, इस रिश्ते का कोई मायना कोनी रह्या इब, खत्म कर दिया तन्नै यो। के बोलण लाग रही है? एक बार बोलण तै पहले सोच ले, के बोल रहा है तू? ठीक कहूँ मैं, मन्नै इतना विश्वास था तेरे ऊपर, तेरे खातर मैं उरै छोड़ के गई। मन्नै न्यू कोनी बेरा था लोगां की, आदमियां की तरियां तेरी भी नीत खराब हो जाएगी। बता नी, के कमी थी मेरे में? बोल। मेरे तू कुछ कोनी बोले, जो करना था तन्नै कर दिया। चंपा, दिव्या नै आखिर नै क्यों झूठ बोल्या है? भाभी, भाभी, ए। हाँ, कौन सा है? भाभी, तमने सेधनिया एक है और कौन उसका है? सेधन की के बात हो रही, बोल दे। मन्ने एक बार जाके आना है, 2-4 किलोमीटर, थारी मोटरसाइकिल चाहिए। मोटरसाइकिल तो ले जा रे, देख टेर देख इसका, पंचर हो रहा है, 2 दिन हो गए उरे खड़े आए हो। भाभी, फिर इसका पंचर पंचर लगवा लियो, किसी काम काट दिया करो, खड़े पा ना हट जाओ भाभी। देख देवर, तेरे भाई ने टेम कोनी, थोड़ा सा बिजी है वो, जद करके इसने ले जण कोनी पाया, नी म्हारे मोटरसाइकिल में तो हवा सही पाया करे। भाभी, बिजी क्या में है? अरे एक बात बता तू, थारे की रोला सा हो रहा है? रोला यार। बीरा कोन, तेज तेज बोली जाओ, ना तो कदे बोले कोन करया करदे। ओहो, वे जीजा साली बोले जावे, के बात बोल कोन सकदे घर में? के बात है? और रामलीला का गेटअप ले रही है, आकड़ वो रावण बण्या करे, वो सीता बण्या करे। बालक बुद्धि है, वो खेले जाए। ऊंची ऊंची बोलण लाग जाए, मैं बतेरी कहूँ, आराम तै बोल लियो, अड़ोसी पड़ोसी न्यू सोचेंगे भी लड़ाई हो रही है। हाँ। कौन समझाओ उन्हें? भाभी, अच्छी बात कोनी, ठीक सै, तड़का बखेड़ा हो जाएगा, तन्ने न्यू बेरा है ना, अरे इसने थारे घर ने भेज क्यों देन, कितने दिन हो गए ना आई? के बात है, तेरा घर तक खावा है कि मेरे घर रहंदी होगी, ताने कैसे दे? बात घर तक खाण की ना होया करे है, ठीक है, बिराना टाबर इतने दिन रखण का कोनी होंदा। और फिर भाण का रही है, ठीक है, इसके सारे ताड़े जीजे लाग गए हैं। फिर? कोई न कोई टिंगर के लिए सेट फिट हो जाएगी, पास हांडी आड़े मुंह पिलसण सा करे तमें। देवर, इसी कोई बात कोनी, मेरी बेबे बहुत समझदार है। भाभी, तेरी बेबे तो घणी समझदार है, मानू हूँ। फिर अपना गाम के लुंगेड़े है ना, या कौन समझे ना। और फिर म्हारा गाम तो इसा है, गलती करके ना बजड़े पाया में पड़ जा, गलती होगी। देख देवर, ये इसी बिसी बात मेरे आगे ना करया कर। अब म्हारा घर का मैटर है, हम खुद सुलझावांगे। तमने केड़ा सै, थारे घर ने के कोई बोलता कोनी जोर जोर तै? भाभी, मैटर की बात ना आया करे हैं, ठीक है? माणस न्यू सोच ले, आक भाई ठीक सै, रिश्तेदारी होया करे एक दो दिन की, न्यू थोड़ी सै, अक जमाए बंद की बैठ जा। देख देवर, थोड़ी इसकी तकलीफ चाल रही थी, इसकी भी दवाई चाले, ओड़ा मैंने वहाँ कल्ली रह जे, कौन इसने दुआ दुआ के ले आओगा? एक बार या दांवतरिया ठीक हो जाएगी नी, फिर घर नै चली जाओगी। भाभी, यो ही तो रोला है, तेरी माँ एकली है, उठै रहेगी। अरे बीमार सेमार माणस भी थोड़ा बहुत काम बंटवा दिया करे है, फिर न्यू थोड़ी होया करे है के। देवर, न्यू बता, म्हारे घर में काम ही के है? वा एकली है, उसने पाणा, उसे नै खाणा, कौन सी बड़ी बात होगी? या उरे न्यू है, आराम तै रहवै, इसकी दवाई चालै, किमे मैं संभाल कर दूं इसकी, किमे इसका जीजा कर दे, और के चाहिए हमने? भाभी, ठीक सै ले, या तो थारी घरू बात सै। अर मैं क्यों बीच में पातरे ठोकूं भाई? ठीक, मैं तो या बाइक लेण आया था, इसनै तू नाटगी। मैं के धक्के तै नाटगी देवर? देख, मैं कदे कोई चीज नै नाटी हूँ? तू सारी हाण मोटरसाइकिल ले जाए, कदे किमे लेण आ जाए, कदे किमे लेण आ जाए। थारे घर में तो किमे सौदा है ही कोनी। तो फिर भाभी एक काम कर ले ना, पंप पड़ा तो 5-4 पंप मार दे इसमें। देवर, हवा की जरूरत कोनी इसमें, पंचर हो रहे इसके। ओहो, बेरा है, धक्का तो काट दियोगे। अरे भाभी, एक बात बता, तू बीड़ी बीड़ी पीण लगी के? क्यों? बेरा कोनी, तेरे तो होठ भी काले काले हो रहे हैं। या लिपस्टिक काली है, काला मुंह का। ये दांत पीले हो रहे रे, जणे तो गोबर में चोला जाम रहा है। मेरे तो न्यू ए रहेगी। ठीक सै, तने कोई तकलीफ है? ना, मेरे तो कोई तकलीफ कोनी। मैं न्यू कहूँ, म्हारे घर कानी भी आ जाया कर, कोई तेरी बेबे से मिलण खातर है। मेरी बेबे ने घाल दे, के बात है, वा घरां ही घरां रह जाए, मैं तो एक आधी बार ओड़ै आ जाऊं, तम जमा ए कोनी गेड़ा मारो। ठीक सै भाभी, गेड़ा। तू ए चक्कर काटे जावे, कदे उसे ने भी भेज दे कर। समझी कोनी, मेरा ये जी ज्यादा है तेरे में बस। रहण दे देवर। और तो इब के होली नै ना तने देखिए, क्यूकर गेर डाऊंगा गाल में के। मैं होली नै घर नै ही कोनी रहंदी, म्हारे घरां नै चली जाऊंगी। है पैंडा छुटवाणी। तू जा नी, जा काम कर नी तेरा। चाय बनाऊं के? रहण दे। बता। जीजा। छोड़, हाथ ना लगाओ मेरे। जीजा, इस बालक ने तू दे दे ना अपने नाम। तेरा दिमाग खराब सै के? मैं इस घर तै लिकड़ जाऊंगा और किते गोली फांसी खा के मर जाऊंगा खुश फिर। तने किते जाण की जरूरत कोन्या। मराएगा, मूल को गे। यो काम करया जद कोनी शर्म आई तने? इसा मन्नै के कर दिया? तम क्यों मेरे गेल लाग रहे हो? सही कहवे या, इस बच्चा का नाम तू ए देवेगा और तू ए रखेगा इसने। इब बाहर जाएगी तो मुंह काला हो जाएगा इसका। मैं बाहर जाण की कह है, मैं इस दुनिया ते चला जाऊंगा। तम दोनों खुश रहो रे। तो मैं तो जाण लाग रहा हूँ, मन्नै क्यों पकड़ा है यार? इसे इसे आदमी न्यू ए मरया करे, अकेला म्हारे बरग्यां ने मार दे। ठीक सै, मैं इसा खुश हूँ बस। है फिर इसमें के शक है? मेरी जिंदगी तो बर्बाद कर ही दी, अकेले इसकी कर दी। दिव्या, बता दे सच्चाई, ना म्हारा घर उजाड़े तू। एक तेरी भाण का घर उजाड़ दिया, तन्नै शर्म ना आंदी? मन्ने थोड़ा सा भी यकीन कोनी आवे, तू इसा है, ठीक है नी? तन्ने वाए कर दी जो दुनिया करदी आवे। मन्ने घमंड था, मेरा आदमी बहुत बढ़िया है, आखिर में तू भी इसा ही लिकड़या। हे भगवान, ठा ले मन्ने बस। माँ, कौन आयो? यो सै इस औलाद का बेकसूर बाप। मोहित, तू यहाँ? हाँ, मैं याड़े, तेरी माँ मन्ने ल्याण आली है। तन्ने मेरी तो जिंदगी बर्बाद कर दी, अर गेला अपने जीजा की करण लाग रही। तन्ने क्यां का धोखा दे दिया? के बोलण लाग रहा है तू? इन्ने मेरी पढ़ाई छुटवा दी, कॉलेज में जाणा छुटवा दिया। हाँ, कॉलेज में बेइज्जती करवाई बालकां आगे। तन्ने शर्म कोनी आई? के कहण लाग रहे हो? अरे इसने किसे कहण तै मैं कित उड़ै बुला लिया, अर यो गलत काम करवा दिया। अरे देख, इसने थपड़ा दे, मेरा तो इसा जी करे इसकी घेटी में गूठा दे दूं। दिव्या, इन्ने मुकरी, एक बार ऊपर मुंह करे। अरे मैं तो इसने अपनाण ने तैयार था, या याड़ै भाज आई। ऊपर मुंह करे। यो सच्ची के है? बोला। या न्यू ना बोले। बता दे ना। टेक लेण दे। और माँ, सच्ची के है यो? आज तो हम सही टाइम पे आ गए। चुप हो 1 मिनट। गलती मेरे पे हुई है। हम फ्रेंड सर्कल में चैलेंज करया करता कॉलेज में। बस कॉलेज में सीनियर थे और उस चैलेंज के चक्कर में मेरे पे गलती हो गई। ठीक है, गलती हो गई, गलती हो गई, हाँ? और तेरे जीजा पर नाम लगा दूं? म्हारा इतना पवित्र रिश्ता, उसमें दरार गेरी तन्ने। तो के करूं मैं? यो मन्ने खूब ढूंढा, पाया नहीं। फिर पाया नहीं तो बाद में पा जा, नाम बता दे तू, हम खुद उठा के ले आवां इसने। जब पाया, जब तन्ने कौन सा अपना लिया था, भाज आई तू। और जब मेरा जमाई की गैल कोई सी बात हो जाती, मैं कित मुंह लुकाऊंती? बेशरम, मैं के के कोनी कह्या इसती। अर यो शर्म के मारे चुपचाप रह्या, एक बार भी इसने न्यू कोनी कह्या भी मन्ने। गलती होगी जीजी मेरे पे। हाँ, थोड़ी सी बात लागे तन्ने, गलती होगी। बेटी, यो वंश इसका है, इब इस्से की गैल कर दे, आड़े म्हारा है ना, बस। माँ। आंटी, मैं देख ना अपना आण नै भी तैयार हूँ, जै भी मेरी गेल चाल तू। बेटा, तू आवै ना अर मन्नै जाण पाटै ना, तेरे तै मन्नै बूझी, तन्नै बताई नहीं, आखिर में फेर तन्नै बताई मेरे तै अक आंटी मेरी साथ न्यू न्यू बात हो रही सै। माँ, चलो ठीक टाइम पर बेरा पट गया। नहीं, नहीं, मेरा तो बस्या बसाया ढूंढ उजड़ जांदा, सारी इसकी वजह तै। ये छोरा नै सारी बात बताई, फेर मैं आई सूं उरै लेके बेटी, इसकी घेटी में गूंठा दे दे। तो माँ, ये छोरा मन्नै कित कित ना ढूंढा, बूझ इसतै, इसके साथ के बालकां नै बूझ। फेर टोहे का के फायदा, तन्नै मैं गाम में रहण जोगा कोन्या छोड़्या। देख बेटा, मेरी बहुत घणी बेइज्जती हो रही सै। अरे ये मेरी बेइज्जती बेटा और मत ना होण दे, मेरी इज्जत नै तू थाम दे बेटा। देख, मेरी बात सुन ले, दादरिया घर बसा लिए, कोई ओळमा नहीं आणा चाहिए। जो गलती कर दी, जो कर दी तन्नै, आगे तो आराम तै रहियो दोनों जणे। अरे बसा लिया अपणा घर नै, आगे गलती मत ना कर दिए। कोई ना माँ। ठीक है। स्याणा, गलती होगी मेरे पै, मन्नै आप पर शक करया, मन्नै कोनी बेरा था। आप ठीक हो, वा ए गलत थी। चलो, यो भी सही टाइम पर तोड़ हो गया, नहीं तो मैं तो आज तो मरणे जाऊँ था बस। बेटा सोनू, अपणा घर बसाओ। बस आप हाथ ना जोड़ो माँ। बेटा, हमेशा के लिए मैं थारे आगे हाथ जोड़ती रहूंगी। मेरी बेटियां नै तम थाम लियो। माँ, किसी बात करै, यो तो ठीक था। आ जाओ। उसने कमी नै तो कुछ भी नहीं सोची। आ जाओ भीतर, चाय पानी पियो। आजा भीतर, रो ना। मेरा बसा बसाया घर मेरे बेटी जमाई का उजाड़न लाग रही थी वो।